أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم शुरू अल्लाह दे नाम नाल निहायत तरस करने वाला बहुत मेहर करने वाला। والضحى والليل إذا سجى ما ودعك ربك وما قلى وللآخرة خير لك من الأولى ولسوف يعطيك ربك فترضى ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث। सौए छा वेले दी ते रात दी जद फैल जाए, ऐ हबीब विद्या नहीं कर छड़िया तेनू तेरे रब ने ते ना नाराज होया है ते जरूर पिछली चंगी है तेरे लिए पहली नालों ते अगों जरूर इतना देगा तेनू रब तेरा, फिर तू राजी हो जावेगा। भला नहीं डिठा तेनू यतीम फिर जगह दिती ते डिठा तेनू ना वाकिफ फिर राह दस्या ते डिठा तेनू नादार फिर दौलतमंद कर दिता। सो यतीम नू ते ना दबा ते मंगते नू ना झिड़क ते अपने रब दे एहसान दी गल सुना।